यदि आप भी चाहते हैं WR म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन दबाना ना भूलें। Presented by WR Music। चला जाई थी सैया बाजारे सजल बाटे रमाई दुआरे। चला जाई थी सैया बाजारे सजल बाटे रमाई दुआरे। काला कलियाई बनारी जलियाई लियाई बातू दवा काजा ई चुनरिया ले ले लाई बरा गैया के अड़हुल भावे मैया के जन करी एतना देरी जी अब भइल पूजा के बेरी जी। माई के दुआरे गुजर जाए कारे बाजता डीजे बाजा ई चुनरिया ले ले लाई बराजा ई दीपना देख जइहे हो धर्मेंद्र देखली आई है हो आंगनाली पाई पे चौका बुराई पे करब हमहु पूजा ई चुनरिया ले ले लाई बराजा ई दियरिया ले ले लाई बराजा ई दियरिया WR Digital Recording Studio।